सायुधाये संयुक्तिकाये श्रीमते महापूर्णाहुति समर्पयामि नमः स्वाहा चण्डिकाये स्वाहा चण्डिकाय गिदौ नमः हरिणीं सुवर्णरजस्रजा चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषानहो पूर्वामृतमध्यामस्ति नादप्रबोधिनी श्रियं देवे भुवक्वये श्रीर्मा देवे ऋतुषदा स्मितामिहन्यप्राकारामाद्राङ्गलं तें दृष्टां तर्पयन्ति पद्मे स्थिता पद्मवर्णां ताव्यो वक्वये श्रियो चन्द्रां प्रभादां यजसाज्वलन्ते श्रियं लोके देवदुष्टामुदारा पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण शतां त्वां प्रणोमि आदित्यवर्णे तपसो निदानो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः फलानितपसानुदन्तमायान्तरायाश्च भाक्षाः लक्ष्मी भूमितुमां देवतगः कीर्तिस्तवनिनादः भूतोऽस्मिता श्रेष्ठीकीर्तिवृद्धिं ददातु मे विवादा पदा ज्येष्ठावलक्ष्मीर्नाशयाम्यहं समृद्धिं च सर्वानिन्नतमे ग्रहाः तद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करेषिणे ईश्वरेदं सर्वभूतानां तामिह मक्वये श्रिया मनसक्राममागोदिं वादः सत्यवशेवहे पशूनागोरूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशाः अर्धमेन प्रजा भूता मयि सम्भवगर्धमा श्रियं वासे मे कुले मातरं बद्धमालिनी आपस्त्रुदन्तस्तिक्तानि दिक्केदवदवे गृहे देवीं मातरं श्रियं वासे मे कुले आद्रां पुष्करिणे पुष्टिं पिङ्गळां पद्ममालिनी चन्द्रामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आद्रां यत्कर्णीं यष्टिं सुवर्णामेव मालिनी सूर्यामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तामावह जातवेदो लक्ष्मीवनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानः अश्वपूर्वा यश्वजप्रयतो भूत्वा जोह्यादा जमन्वः पञ्चदशश्चैकामस्तततं जपेद आन्धकर्तमश्चैव जगलीत इति विस्मृता स्वयं श्रीदेवी देवता सादरे पद्मोरो पद्माक्षी पद्मसम्भवे मां भजस्तपद्माक्षेण सौख्यं लभाम्यहम् अश्वदायि जगदायि धनदायि महाधने मे दुषदां देवे सर्वकामार्थसिद्धये पौत्रधनं धान्यं मस्तश्वाना विगोरता वदानां भवति माता आयुष्मन्तं करोतु मां चन्द्राभां लक्ष्मीमेधाभां सूर्याभां श्रियमेश्वरी चन्द्रसूर्याग्निधर्मिणे क्रोधो न तमात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा वर्षं तदेवि भावरिदिवो अभ्रस्य विद्युताः रोहन्त सर्वभेदान्यवब्रह्मद्विषोदहि प्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोर